या आओ बहरिया तुम देखते हो। अरे आओ चलो सबका समाचार बा बढ़िया बा। अब कैसे चला अब एक जा के तनी काम रहला त कहे कल के भेंट कर लिया मुलाकात कर ना लिया। ठीक है कैला 2 मिनट में अपना ठीक बा बा। का करल तारा संग वाला अरे का कहीं एक नंबर के गधा कुछ करेला ना धरेला, चुपचाप घरहू पर रही तो घर रही या चाहे हाँ। घूमे जाता ओकर संग निकल जी घूमे। हाँ बस गधन की यही पहचान है, जिसे बना गधा को अरे कहां तो बढ़िया बानू। रुको तनी हम आओ तनी हमू 2 मिनट खातिर आओ आओ तनी बात कर लिया जाए। ये का करल है बैल महाराज बैल हो, एक नंबर के बैल हो। जब से कर अपना दुकानी पे रखले बनी, दिन भर बैल नहीं काम करते रहा, दिन भर एकदम जैसे बैल ना होला सो। दिन भर काम खेत जोता जोती वाला जैसे काम होला, तब पुचका के दुकान पे अपन रखले बनी। तो मैं काम बैल वाला दिन भर पानी मिलावो पुचका छानो उहे काम करते रहो दिन भर। बैल नहीं, बैल से तन क्यों कम नहीं खेऊ। अपना संगवा रख ले बनी कि बैल नहीं काम करला तो अपनो काम निकल जाला। ठीक बाटे कुछ करही के चाहे बैठी लो तो हम चाय पानी की व्यवस्था करतनी जी तारो हो गेल हाथ ना दे अरे एगो फोन आ गेल त बतियावे लगनी है। तोरो हमरे वाला हाल बा, दिन भर फोन तो हूं परेशान तो हूं परेशान। तो का कोई फोन जिए देता है बा हम तो सोचनी के फोन स्विच ऑफ कर रहा फोनवा ये ऐसा बीमारी भी आ कि इतना झूठ बोलवा देती है का कहल जावा। ई कहां गइले है गइले है तनी पानी वानी की व्यवस्था करे। नमकीन रही तनी और मजा आ जाई। देखी ई गांव में बन जाओ के ऐजा आदमी अधिकतर पार्ले जी खियावेले, हम देखले बनी गांव में। वो तो हमहू देखा जानो तनी पार्ले जी मिले, लेकिन नमकीनवा मिले तो बढ़िया रहला। औरी देखी काला होत रे का नसीब में बा अपना। फिर पानी वानी पी के अपन चल जी। हाँ, इसके बस। देखो तो एक मौसम मौसमो गड़बड़ाई ठीक बा आवे थी। ए बुआ वो अभी तक मौसम हनी के नाश्ता पानी की व्यवस्था कर जाओ। का व्यवस्था कर जा का व्यवस्था कर जाई एगो बोले हो एगो गदहे हो तो बैल भूसा खाई गधा घास चोरी। ठीक एगो थाली में भूसा एगो में घास और 2 गिलास पानी ले लियो। no, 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 no. पानी लेके आओ। no, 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 no. होश में बनी ना भाई। घास से पानी पी लेला और पाने कौन है के आदमी मतलब गधा है आदमी करे बैल के है। एगो हद होखेला एगो सीमा होखेला। माने कि हम के गधा लोग के मुंह में खा गधा जा गधा घास चोरेला बैल भूसा खाला। तो हमनी के गधा बैल आप भूस लोग तो जा। रुकी बोली रउआ से पूछनी है तो रउआ कहनी है कि 1 नंबर के गधा हो हैं ठीक बा। तो वहाँ उनका से पूछनी है तो इहो कहला कि 1 नंबर के बैल हो तो वही हिसाब से नु लेनी है। अच्छा तो वो बात के उल्टा समझ गई रहो ना। अरे कहे के मतलब हमारी रहल यहाँ के जौन बाणी गधा है no, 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 no. गधा ओकरा के बारे में कहनी है तो रउआ का समझियो नहीं कि गधा है। हम इधर के बैल कहनी कहे के मतलब रहले कि दुकान पर रहले तो बैल नहीं मतलब के काम कर ले हमर साथ देले हैं, पानी वानी बनावे हमर साथ देले दुकान पे। एमे हमार कौन गलती बा? ना महाराज राउर तो गलती नहीं खेलो पर बात सही बार उल्टे समझ गल बनी।
का हो जाओ गधा बैल मतलब तो केहू कुछ समझ नहीं। जाए दी महाराज, हमारे से गलती हो गई समझे में, हम लेके आवो तनी दूसरा नाश्ता। ठीक हो जाए महाराज, रउआ तो ये मेरे को मत हदे करी हम जाए। पहली बार देखो तो नहीं है गधा बैल के नाम पे ही घास आ भूसा। अरे महाराज तो समझे ही बात है। आ सबसे बड़ तो गलती हमनी के बा। हमनी के अपन काम के बड़ाई करें जाकि हम काम करे में एक्सपर्ट हमें, रउआ हमारे जौन कहनी है एकरा मतलब कि हमनी के अपना काम के एक्सपर्ट बन जाए, लेकिन समझे वाला गलती समझ गए तो ये हमनी के बड़ गलती बा। गधा बैल कहले ना चाहते रहे ना ना गधा ना बैल कहती जा नहीं कुल ना घास आ भूसा लेके देखे के मिली एने वालो देखल लो नतीजा नो हमनी के दोनों आदमी एके संग रहनी जा रातों दिन, हमनी के पीठ पीछे एक दूसरा के बुराई करी जा तो का से का नाश्ता करे के देखा के मिलल घास आ भूसा इहे दिन देखे कर बरा। तो भाई आप सबसे निवेदन बा, रिक्वेस्ट बा कि दोस्त एक साथ जो रहत रहे एक दूसरा के पीठ पीछे बुराई मत करो, न तो एकरो से भयंकर परिणाम के देखे के मिली। ये तो जाहिर से बात हो भैया, घास फूस खाए होखी तो देखे कोई लोग भाई घासिए भूसा थोड़े ना हो सकेला के हुए एकरो से समझदार मिल जाई तो गोबरे खिया दी तो भैया दूर रह लोग कुल से, न तो घास फूसा का जगह गोबर भी मिलेला, बहुत कुछ मिलेला। तो समझाओ भी तो ही समझाओ। ई हमनी के जोन वीडियो से रउआ सबके सीख मिलल ह, अगर अच्छा लगे तो वीडियो के लाइक करब जा, शेयर करब जा, साथ साथ चैनल के सब्सक्राइब भी कर देब जा। ऐसे कि भैया लाइक ठोकला से घर से घाटा ना लगेला, हाँ। फायदा भी ना होला, लेकिन हमनी के मेहनत करते जा, प्यार मिलेला और हौसला मिलेला कि और एक से बढ़िया बढ़िया वीडियो बनाई जा और वो सबके एंटरटेनमेंट करी जा, कराई जा। अगर घाटा लागत हो लाइक कइला में, सब्सक्राइब कइला में तो कमेंट में लिख दिया जा, आगे ना भैया एकदम भैया, तब न जानम जा भैया कि लाइक करे में या कमेंट करे में का घाटा लगता। एकदम कमेंट शेयर दैट्स इट। ओके तो चलते हैं, बाय बाय, फिर मिलेंगे अगले वीडियो में। नहीं तो दोबारा घास भूसा लेकर जाएंगे भैया। हाँ नहीं जाएंगे चलते हैं भैया, बाय बाय।